फोटाइती मिच्यात लखलख तकया क्षति ये महानगरपालिका 27 वटा भोटाइती बिहिबा बहनी छकछे मिच्याना लखलख तकया धनलाभ क्षति जुगुदु भोटाइती गणेदय उत्तर पाखे चोंगु साँझा भण्डारी पश्चिमे लागु धलामिया छेया न्यागु तल्ल चुए थलबल गोदामे थठे मिच्यागु ख बहनी च्यात ई निसे छिटा ई निगो तक मध्यक च्यागु मिपाखे लखलख तकया गोदामे तया तगु थलबल मी नया क्षति जुगु ख थथि मी गुकठ च्यात दैगु हुनी धासा सिमनी उगु छे पिंगु तल्लट्या मारवाडी समुदाय व्यापारी सञ्चालन याना वया चोंगु ख सिदुगु दु थुगु छे छेथुवा मथुरा श्रेष्ठ वो वे कय किजापि खसा थुगु छे मनु धासा चुनेगु मयागुली मानवीय क्षति धासा जुगु मधु भोटाइती जुगु थुगु मिनगु घटना थटे चिदंगु घटना थे खने दुसान दुने तडंगु क्षति जुगु दुसा दुने पस तया त पि पस थुवा पिन्स थथे मिच्यागु दक्ले चुए चुंगु तल्लय कोसी कुए खने देक तया तगु ज क्यागु थासे नया जाली तया तगुली कुए मिच्यागु पखे बचे जुगु ख धागु दो थथे मिच्यागु घटना या त कया ये महानगरपालिका 27 वटा अध्यक्ष योगेश खर्गी थथे मिच्यागु घटना या त कया अध्ययन अनुसन्धान जुया चुंगु ख कनादीगु दुसा शुक्रबार ये महानगरपालिका उपप्रमुख सुनिता दंगोल स्थलगत निरीक्षण याना दिगु ख भोटाइती मिच्या त लखलख तकया क्षति